ये जो गिम्बल देखत हो संगवारी हो, एकर प्राइस कतिक पता है? लगभग 35 से 40 हजार। घुमाना चकरी को। चल। इसने बंदूक वाला ठीक है। ऐसे बंदूक वाला ठीक है, हाँ, ये ठीक है, एक नंबर है। चलो, चलो। रेडी? हाँ। One, to, three. Action. Action, भागो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है सागर साहू व्लॉग्स के एक नया वीडियो में। अभी हमन हावे हैं रंगकठरा गांव में और आज हमर एक नया एल्बम सॉन्ग की शूटिंग है। तो पूरा हमर हरक म्यूजिक के टीम हावे साथ में। अभी संगवारी हमन एक जगह शूटिंग लोकेशन में जावत हन, जेकर बहुत जल्दबाजी हावे हमन ला। तो एक एक झन के परिचय आप मन के करवाहूँ संगवारी लोकेशन में पहुँचे के बाद में। फिलहाल हमर साथ में हावे संगवारी हमर हरक म्यूजिक के गायक माखन भाई। जय जोहार संगवारी हो। चलो लोकेशन में जाए के बाद में मिलथन संगवारी हो आप मन ला। 2:30-3 बजे हमर एल्बम सॉन्ग के शूटिंग शुरू होत हे। तो हमन ला ये पहला लोकेशन मिले संगवारी हो, और अंदर में पूरा हमर हरक म्यूजिक के टीम हावे। चलो आप मन ला मिलवावत हूँ। यहाँ भी बातचीत करत हे शूटिंग बर, और का कुछ कइसे ते हमर मिलो संगवारी हो, हरक म्यूजिक के डायरेक्टर हमर पप्पू भैया से। चल गा, जय जोहार गा हमर संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है पप्पू साहू, आप मन देखत हो सागर साहू व्लॉग। तो आप मन ला नवा सॉन्ग के शूटिंग देखे मिलही आज। अउ ये गाना बहुत जल्द हरक म्यूजिक यूट्यूब चैनल में अवइया है। कैमरामैन भैया मन हा, नमस्कार भैया। नमस्कार भाई। तो संगवारी हो, पूरा बातचीत हो गए है। बातचीत होए के बाद में ना यहाँ शूटिंग थोड़ा लेट से करबो, काबर बनिहार मन के छुट्टी हो जाही और शूटिंग है अभी अपन परहा लगाए वाले। तो हमन जावत हन खेत, पूरा हमर हरक म्यूजिक के टीम हावे है। ये साइड में देखो, पूरा कैमरा वगैरह पकड़े, पूरा गिम्बल विम्बल एकदम साथ में है। ओके, तो चलो अब जाथन संगवारी हो खेत तरफ। फाइनली संगवारी हो, हमन अपन लोकेशन में पहुंच गए हैं। आज के दूसरा लोकेशन, पहला लोकेशन आप मन ला दिखाए रहे हूँ, और दूसरा लोकेशन जो है खेत वाले सीन है, पूरा परहा लगाए वाले। चलो आप मन ला मैं है ना स्टार कास्ट से मिलात हूँ। ये हमारी स्टार कास्ट जो एल्बम सॉन्ग अभी शूटिंग होने वाला है ओकर। कैसे दिखत हो संगवारी हो? बताओ संगवारी हो कमेंट करके। नाम जानत हो संगवारी हो? नाम बताओ जी आपके। ए टूरी अमीर। यहाँ आप मन सीजी स्वर जोन में गाना आय रहिसे ए टूरी अमीर, ओकरे छरे संगवारी हो स्टार कास्ट, दोनों झन के जोड़ी कैसे लगत आप मन कमेंट करके बताओ। मोर नाम ला नहीं पूछेस तैं। तोला तो हर कोई जानथे, बता भला संगवारी हो, एला तो हर कोई जानथो आप मन हा, कई ठन मोर व्लॉग में आए हैं, है ना? ये है लोकेश वर्मा और मैं हूँ जानवी साहू। पूरा मेड़ वाले सीन है डहान, भाई परहा घलो मतावत है, ट्रैक्टर चलत है, मेचका मन कूदत हे, मेचका मन कूदत हे मस्त। मन के मिलौना देखत नहीं है। मन के मिलौना देखत नहीं है, देखत नहीं है। अरे, वो ट्रैक्टर में कैसे बहत दे चढ़े हे और मतावत हे मस्त। तहूँ चढ़थस का लोग इसने? हाँ। ये दे भूख नहीं है कौरा उचत नहीं है कागा मया मार डारे। बस पहुँच गए लोकेशन में। ये जो दाई मन लगात हे, उकरे मन साथ में लगाना है परहा। हाँ, रोजी कतिक चलत हे? त तुमन डंगनी मात हो, डंगनी वाले हो, मतलब एक दिन में 500-700 वाले हरो तुमन। 10 बजे आथो त आराम से आथो। जेमन बिहनिया जाथे तेमन कमाथे ना। 170 चलत गा रोजी है। रोजी 170 रुपये, वाह, 170 रुपये। मैं जाऊँ तो 80 रुपये चले। मैं जब जात रहूँ नानचुन रहूँ तो 80 रुपये। 80 रुपये। हाँ, हाँ। तो आज के संगवारी हो पहला टेक शुरू होने वाला है। ये देख सकत हो खाना ला पकड़ के आवत हे और ये दाई मन एक ठन परहा लगात हे। और दे नंद कुमार भैया हमर। अइसने बता रहे थे तो रेंग जाबो कहिके, ते मन ला बुलाते हैं काबर? दाई मन शूटिंग बर भड़क गे गा। कहा ते ऊपर में रेंगवात हो, इहाँ नीचे में रेंगवा, ओकरो पारी हे दाई, टेंशन मत ले दिया। पहली बार खेत में घुसे हे, बताओ जानवी हे। पटकल देतिस नहीं का, चिखला हो जाए। तो सुना, सिर में बांधे बर नहीं देव का कहीं? वो थरहर में फेंक दे, ठीक है? चल ठीक है, कोई बात नहीं। ए, कुछ ऐसे सीन हावे करा। हाँ। सर में लपेटना रहिस ना, बांधना रहिस हे। जेकर खेत हरे, तेकर से 170 रुपया ना दाई। हाँ, ठीक है। याद रे, काम डिस्टर्ब हो गे दाई के। हाँ, हाँ, हाँ। हाँ। है नहीं? ले, ले। राहुल भैया, बता दे, ध्यान मत दो के डाहन। हाँ, कैमरा मत ध्यान दो, बस अपन काम करत रहो, बस अपन काम करत रहो। तुम्हारे पर एक झन अउ पानी आला है, एक्स्ट्रा ला। चलो। लोकेश की। औरत पता भी नहीं है कैसे धरथे तेला। हाँ, ठीक है। ठीक है, रेडी? हाँ, चलो, करो। चलो। चल, लगा जा, हाँ, लगा। ले, लगा ना जी, कैमरा मत देख, बस लगा, बस, हाँ। बस वैसे लगा जा। बस लगाते रहो, लगाते रहो। रात हावे वो, मया के बरसात हावे ना। चांदनी रात हाँ, चल, ठीक है भाई। ठीक है। चल, रेडी? चाबत हे मच्छर ह। दादी, ए साइड लगा देते। ए रहन मत करो, मुंह पर ना। हाँ, चल। हाँ, चल लगा। रेडी? हाँ। लगाओ, कंटिन्यू, कंटिन्यू। कंटिन्यू लगा दादी। करो मस्ती। तुम्हारे रे, दू झन बनिहार बढ़ा है ना। जल्दी लगे कहिके। हाँ। Continue, continue. लगातार लगाते रहो, लगाते रहो मस्ती करके। अच्छा, बस। अच्छा से करना है, बने मजा नहीं मस्ती कर डर। देख, मैं, सुना, मैं ले से मारथो नहीं आई, चिखला मोर गाल में लगा दी, अच्छा। हाँ, हाँ, लगा। ये जो गिम्बल देखा तो संगवारी, एकर प्राइस कतिक पता है? लगभग 35 से 40 हजार। और जो कैमरा अभी जेन शूट होथे, वो लगभग 1.5 लाख रुपया कैमरा है। एकर क्वालिटी गजब के आथे, भैया मन अभी शूट करत हे सोनी कैमरा, का जबरदस्त क्वालिटी मिलही ये बार। वीडियो का क्वालिटी आप मन देख के बताहू संगवारी हो कैसन है, जब पूरा एल्बम सॉन्ग आ जाही तब, ठीक है। हरक म्यूजिक यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लेना, बहुत जल्दी गाना आही। और दाई मन लगावत हे, अब झंझट कर दे कोई कहाथे, तब जात हन संगवारी हो, बाय बाय टाटा। चलो, लगाए वाले जो सीन रहिस वो पूरा कंप्लीट हो गए है। अब मोर पीछे में देखो ये दे, अरे यार मोर बाल बड़ उड़ात हे पीछे में। अब खाना खवाए वाले पारी है, अब हवा घलो चलत हे, आप मन दिखा दे साइड देखो ये दे। बस खाना पीना खवाना है, परहा लगा के त आगे। एक्शन। रुक तो, भाजी लटक गई, फिर से। हो गया, देख तो, नीले लटकेगा, नीले लटके ना। चल, कुछ नहीं है वैसे। वो तो नहीं, मस्त लगते हो और थोड़ा लटके वटके दिखते थे। चल, सेम ऐसे ना, ऐसे हाथ ला कराते ना वो लोग इसके। हाँ, हाँ। वैसे से। ठीक, रेडी? चलो। लोग मुंह भी फावे ठीक करी ना। रेडी? होते ऐसे, ऐसे मुंह फुलो देबे। एक्शन। ऐसे, ऐसे। एक्शन। डन। ठीक। आजा। अरे, आजा। ओके। सही है भाई, अभी सही है। अभी ठीक, पानी दिखत नहीं। तैं तो परदेसी मैना, जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन मिला के, मन।